जाना, जाना, जाना। हाँ, डालना है। कहाँ 500 का दिया जा रहा है भाई? अभी हवा ने पूरे मन बरतिया का, बरतिया सन का है। देख, कौन से रखबे? दो साइज के है। नमस्कार, सुप्रभात संगवारी, स्वागत फिर से कर सब व्लॉग से एक नई वीडियो में। संगवारी अभी ना भाई सो के उठ चुके हैं। संगवारी अभी ना टाइम अभी 7:30 हो चुके हैं। भाई चलो चलथन यार, अभी ना मोला थोड़ा एक कपड़ा के जरूरत है, जिसे फरिया के देख कर ये दे। काला तोपना है? तू मखना तोप दे। का हो गे? बेंदरा खा दे। बेंदरा खा दे। तो संगवारी इतना मखना एकरा फड़े, कोनो काल के धरे ना रह तो नो जा रही फिर। और संगवारी एक खुशखबरी है भाई, हमारे घर ना हमारे भैया मन हा, वीर सिंह भैया मन हा पंच पद में संगवारी जीत चुके हैं भाई। और माँ के दमांद वो बेटी मन घलो जीत दे है पंच में। जीत दे हो तो, तोर बेटी मन हो। हाँ, बढ़िया। तो कहीं बोल ना, आशीर्वाद दे। अच्छा करी अपन गांव के, अपन वार्ड के, अपन गांव के विकास करे, सब जीते, सबसे अपन सबला चांस मिला है। संगवारी माँ ने पोर साल घलो खड़ा हूँ, कहा थे चांस मिला है। हाँ, पोर साल। पोर साल। तोर बहू मन घलो कहे जीत दे हो, हे वीर सिंह भैया मन ह। हाँ। संगवारी हो, कल ना भाई रात कन बहुत, मतलब 2 बजे ले जगन भाई, बहुत नाइट हो चुकी रहिस हे। संगवारी हो, मतलब जीत के खुशी में भाई सब झन नाश्ता बांटत रहिस हे, चाय पियत रहिस हे भाई। जे नहीं ते भाई हम कहाँ तो चाय पीने वाला ना, अचानक पी लेथन ना। संगवारी माँ ना खाना बनात हे, सब्जी, का सब्जी हो? लौकी बना। संगवारी देखो ये लौकी, खाना बन गयो? हाँ। और संगवारी दीदी मन ना 2 साल हो गया भाई, मतलब पंच में जीतत भाई, तो आशीर्वाद दो आप मन हा, इसने हर साल मतलब हर पंचवर्षी में जीते और अपन गांव के विकास करे, अपन वार्ड के, अपन जो भी हवय। तो संगवारी बना व्लॉग में, चलो चलथन भाई। ये नार जो हवय ना, एला, तो एमा ढकना है भाई, ये दे। और ये ना बंदर मत खाए, ऐसे करके ना, मतलब तोपत हूँ। और माँ घलो बोलत रहिस भाई, परसों बोलत रहिस बा, बट मैं ना ध्यान नहीं देत रहे हूँ। और देखने बढ़िया बड़े हो गए यार, ये दे। चल तोपथन भाई एला। भाई धूप तो काफी यार, आज बहुत तगड़ा वाला धूप करने वाला है। नार बहुत ज्यादा फैल के देखने भाई, नीचे से लेके पूरा ऊपर तक, पूरे यहाँ तक आके पूरे यहाँ तक टेके है देखना नार ह। इसने तोप दे वो, तो इसने ओढ़ा बस दे रहा। भाई रियली में बतात हूँ भाई, मोबाइल एकदम हीट हो गया भाई धूप में रखे रखे। और फाइनली संगवारी हमर दे सेफ्टी गार्ड लग चुके हैं भाई। पौधा देखने एकदम फूल तो तगड़ा एकदम खिले यार, येलो वाला, पिंक। भाई ये तुलसी, भाई ये कौन से ये मतलब पौधा है, अपन कमेंट बॉक्स में बताओ, मोला पता नहीं है। तो भाई चलो चलथन भाई नीचे में। तो संगवारी चलो भाई नहाथन खाथन यार, चलो भाई एक बाद ना कहाँ जाना है, चलो माँ डिसाइड करी। चलो बने रहो व्लॉग में। तो संगवारी चलो चलथन भाई, अभी फिलहाल तो भाई बाहर जाथन, अभी भाई गाड़ी निकालथन। पापा संगवारी ने चले गए हुए भाई, कल के गाड़ी धोआ ना तो भाई पूरा क्लच में एकदम टाइट हो चुके। देख लो। तो संगवारी हो, अभी ना हमारा सरपंच भाई ओकर जीतने वाला विजेता है रे, एकर पिताजी है। बोल भाई दो शब्द। आप सबके सपोर्ट से मैं जीते हूँ, हमर मोर पापा है, धन्यवाद। संगवारी हो, चलो चलथन भाई, अभी लेट बहुत हो चुके भाई, पापा वहाँ पे अगोरत हे भाई, चलो चलथन भाई। ड्रम तो बहुत बड़े हो जी। बर्तन जाली अच्छा लगा था। बाहर वाला बर्तन जाली। देख कौन से रखबे, दो साइज के है। बड़े साइज के ला। ले ठीक है, ये दे ला दे। तो संगवारी अभी ना फिलहाल हम आ चुके हैं गुल्लू में, और टिकावन सामान कुछ खरीदत रहिस हे वहाँ। ये दे बर्तन जाली खरीदिस भाई। और भाई अभी जाना है ना, अभी मौसा मन के यहाँ, वहाँ संगवारी मौसा मन के ओकर ना लड़की के ना ओकर शादी हो संगवारी। तो जात हन फिलहाल तो अभी। ओकर बाद ना माँ छोड़ के ना भाई मैं अभी जाने वाला हूँ वहाँ बड़रसी में। चलोगे माँ? हाँ। बजाओ, बजाओ। तो संगवारी फाइनली अभी निकल चुके हैं भाई, मैं यहाँ बड़रसी जाए बर। अभी भाई ना बड़रसी और रानी सागर के बीच में अभी मैं खड़े अभी हवा रोड में। संगवारी माँ ल ना अभी मैं वहाँ छोड़ के आ चुके हैं संगवारी। भाई अभी चल पहुँचने वाला भाई हम ना बड़रसी गाँव में भाई। चलो चलथन भाई, पापा वहाँ वेट करत होही अभी। चलो बन रहा व्लॉग में। ते हमन चलबो, तोर पापा आही। तोर का नाम है जी? हमारे घर नहीं जात। तो संगवारी फाइनली पहुंच चुके हैं भाई। पापा ये अभी कलर करते छे। संगवारी फिलहाल तो पेड़ के छांव में बैठे हैं भाई नीचे। ये लाडो घलो बैठे। तोर पापा चिल्लात हे, पापा फोन लगाए हे। एमा मोबाइल में, मोबाइल में। तो भाई फाइनली हो चुके हैं सेटिंग वगैरह। अब एकर करना है भाई, आँख वाँख ला ओपन करना है संगवारी हो। फिर ना पापा ना संगवारी बाहर चले गए फिर से। और भाई मोला ना कर आँख वाँख ला खोलबे से करके बोले रहिस हे। लाडो बिचारी मोर साथ आहे। तो संगवारी एक झन हमार मूर्तिकार कलाकार आ चुके हे। तोर का नाम है भाई? हैं? मोक्ष। मोक्ष लगात हे भाई। तो पढ़ाई नहीं कल के भाई, अभी स्कूल नहीं गया? आज ना, आज मन नहीं रहिस। जाया कर ना यार। तो संगवारी बेचारा ना अइसने जात रहिस रास्ता से ना, तो मतलब पूछिस हे, "भैया आऊँ का?" अइसे करके। "आ जा भाई," अइसे करके बोले, त आ गे भाई कलर करे बर। लाडो, तहूँ लगाना वो नोनी। तो संगवारी हमर इंद्रजीत भाई से मिलो भाई, दिन भर में अभी टाइम मिले ब्लॉग शूट करे के। भाई शाम को ही मिले मोला टाइम, अउ साथ में मस्त संघर घलो हे संगवारी। कोन कोन आय भाई? मैं अउ माँ अउ बहिनी, कोनो नहीं आय। पापा बने रहो ब्लॉग में संगवारी। हमन निकलबो दादा, चल। कहाँ झंडू, झंडू हो? नाचा तुमन हो, नाचो, नाचो, नाचो। जाना, जाना, जाना। जा, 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 जा। जल्दी खड़ा हो। हाँ, डालना है, डालना है। तो संगवारी हमन ना फोटो शूट करवा भाई, देखा है। चलो। कहाँ पास धोखा दिया जा रहा है भाई? उतिया वो शूट करने मोला। तो संगवारी मिले थे हमर उनके संगवारी मन से दे। जतने भी हवा ना पूरे मन बरतिया का, बरतिया सुन का है? चौथिया, चौथिया हो ना? संगवारी देखो मिले हुए दे। चलो, चलो जल्दी, फटाफट चलो। भाई, हमन ला करना है शूटिंग, सॉरी, सॉरी, फोटो शूट करना है हमन ला। ये मन ला भाई टाइम पास करत हे मन ह फालतू में। राष्ट्रगान ला घलो गा दे ना, राष्ट्रगान ला घलो गा दे। भाई, मौसा घर ले आवत ले भाई, वहाँ से ना 11 बज चुके थे। तो संगवारी, आशा करता हूँ भाई, आप मन ला वीडियो पसंद आए, वीडियो पसंद आए भाई, वीडियो तो लाइक कर दो, चैनल सब्सक्राइब कर दो भाई। मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में, अभी के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।